ਨਮਾ ਦਿਨ ਨਵੀਂ ਸਵੇਰ ਦੋਸਤੋ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਸਭ ਨੂੰ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਭ ਨੂੰ ਤੰਦਰੁਸਤ ਰੱਖੇ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੇਣ ਇੱਕ ਮਿੱਤਰ ਨੇ ਦੋਸਤ ਨੇ ਮੈਨੂੰ ਵੀਡੀਓ ਭੇਜੀ ਹੈ ਭਾਈ ਖਟਕਾ ਇਹ ਜੀਨ ਦੇ ਕੋਲੇ ਆ ਕੋਈ ਉੱਥੇ ਕੱਲ ਪਰਸੋਂ ਇਹ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸੀਗਾ ਤੇ ਉਥੋਂ ਦੀ ਇਹ ਵੀਡੀਓ ਦੋਸਤ ਨੇ ਬਣਾ ਕੇ ਭੇਜੀ ਹੈ ਜੀ ਤੇ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਦਿਖਾ ਰਿਹਾ ਹਾਂ ਵੀ ਉੱਥੇ ਕੀ ਮਾਹੌਲ ਸੀ ਤੇ ਕੀ ਕੁਝ ਹੋਇਆ ਆਓ ਆਪਾਂ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਵੀ ਉੱਥੇ ਕਹਿ ਜਾ ਮਾਹੌਲ ਸੀਗਾ ਜਿਸ ਮਕਸਦ ਕੋ ਲੈ ਕੇ ਕੇ ਇਹ ਮਹਾਪੰਚਾਇਤ ਬੁਲਾਈ ਗਈ ਉਸ ਦਾ ਉਦੇਸ਼ ਹੈ ਸਾਡੇ ਜੋ ਤਿੰਨ ਸਾਥੀ बेकसूर जो है जेलों के अंदर बंद है उनकी रिहाई के लिए ये जो है पूरा हुजूम आज इकट्ठा हुआ और मैंने पहले आप सब से एक सहमति ली थी कि यहां से जो फैसला सुनाया जाएगा आप सभी उस फैसले की सहम जो है के साथ हो गई अभी भी मैं पुनः आपसे पूछना चाहता हूं क्या आप लोग सभी सहमत है फैसला जो यहां से सुनाया जाएगा यहां कुछ जो है लोग बिल्कुल साइलेंस बैठे हैं भाई हम लोग यहां बहुत गहन विचार हुआ अलग अलग तरीके के जो है प्रस्ताव आए परंतु हम लोग इस समाज में रहने वाले सामाजिक प्राणी हैं और जो समाज के कुछ नियम हैं उनसे हम बंधे हुए हर परिवार के दुख और सुख में हम एक दूसरे का साथ देने वाले तो क्या आज इस पंचायत को बुलाने का मकसद ये था कि यहां से कोई बहुत कड़ा फैसला लेकर के हम उसको आगे निरंतर बढ़ाएंगे तो दो दुखद घटनाएं एक हमारा एक जवान भाई हमारा बच्चा खटकड़ में उसकी आकस्मिक मौत हुई बहुत दुखद है और हमारी सांत्वना उस परिवार के साथ उसके सभी रिश्तेदारों के साथ है और दूसरा जहां पर हमारा एक्शन प्लान था बरसोड़ा वहां पर भी एक हमारे जो साथी कैप्टन वेद प्रकाश बरसोड़ा उसके भाई का निधन हो गया तो दोनों गांव में दुख की घड़ी और जिसकी वजह से दोनों फोरमों ने यह फैसला लिया है कि आज का जो कार्यक्रम होगा वह है सांकेतिक और सांकेतिक है हम जो इस रोड को जाम करने जा रहे हैं तैयार है सारे भाई आज का किसान मजदूर एकता किसान मजदूर एकता अभी प्रशासन के पदाधिकारी यहां पर पहुंचे हैं उनसे भी वार्ता होगी परंतु उससे पहले हम लोग जाए इस रोड को के ऊपर यहां से जाकर के उस रोड के ऊपर बैठेंगे और उसके बाद आगे जो कार्रवाई होगी वो आपको अवगत करा दिया जाएगा आप मैं हिंदी में बोला और हमारे भाई ओलक जी वो पंजाबी में भी आपको बता देंगे कि क्या फैसला हुआ है किसान योद्धाओं आज हम ये जो इतना काम का मौसम सीजन चलते हुए भी मजबूरन ये पंचायत करनी पड़ रही है हालात ही कुछ ऐसे हैं कि जैसे कैप्टन साहब ने ये डिटेल से बचा बता दिया आप सबको कि तो हमारे तीन नौजवान जेलों में बिना किसी वजह कोई कसूर नहीं उनका सरकारें भले अपनी समझ के मुताबिक कुछ भी कहें लेकिन हमारा मानना है कि लोकतांत्रिक देश के अंदर डेमोक्रेसी के अंदर हर व्यक्ति को अपना अपनी अपनी बात रखने का अपना अधिकार मांगने का अधिकार है अपनी समस्या अपनी मुश्किल को लेकर सरकार के पास जाने का अधिकार है, तो कर तो ये भी वही रहे थे कि जो सरकार ने हमारे साथ वादे किए थे उन वादों को लेकर सरकार के दरवाजे पे जाने का प्रयास कर रहे थे, और उस समय जैसा भी सरकार ने किया, वो आप सबके सामने है लेकिन उसके चलते हमारे लोगों के खिलाफ मुकदमे दर्ज किए गए। जबकि हमारा एक नौजवान शहीद करने के साथ साथ 400 के करीब किसानों के ऊपर जिस तरह से गोलियां चलाई गई और जख्मी किया गया वो सामने है तो फिर इनके ऊपर मुकदमा दर्ज करना बनता ही नहीं लेकिन अपनी कमजोरी को छिपाने के लिए सरकारें ऐसा किया करती हैं इस बार भी किया गया है जब ऐसे हालातों को लेकर आगे बढ़ने वाले व्यक्ति क्रांतिकारी लोग लड़ाई लड़ते हैं आंदोलन करते हैं तो फिर ये स्वाभाविक होता है कि उस बे इंसाफ़ी के ख़िलाफ़ उनके अंदर गुस्सा उनके अंदर रोश उनके अंदर नाराज़गी बढ़ेगी और वो उस नाराज़गी को लेकर हमारा वो नौजवान उस दिन से अनशन पे है ਜਦ ਕੋਈ ਨੌਜਵਾਨ ਅੰਸ਼ਣ ਤੇ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤਾਂ ਫਿਰ ہمارا ਬੇਟਾ ਹੈ ہمارا ਮਾਤਾ ਪਿਓਆਂ ਸਾਡੀਆਂ ਪਹੂ ਬੇਟੀਆਂ ਬੈਠੀਆਂ ਉਹ ਖੜਕਦੇ ਕੜਕੜਦੇ ਟੋਲ ਦੇ ਨਾਲ ਜਦੋਂ ਕੋਈ ਐਕਸ਼ਨ ਹੁੰਦਾ ਸੀ ਤੇ ਪੂਰਾ ਦੇਸ਼ ਖੜਕਦਾ ਹੀ ਪੂਰੀ ਭਾਰਤ ਸਰਕਾਰ ਬੀਜੇਪੀ ਦੀ ਹਰਿਆਣਾ ਦੀ ਤੇ ਦੇਸ਼ ਦੀ ਸਰਕਾਰ ਖੜਕਦੀ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਅੱਜ ਜੋ ਫੈਸਲਾ ਲਿਆ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਤੋਂ ਸਹਿਮਤੀ ਲੈ ਕੇ ਕਪਟਰ ਸਾਹਿਬ ਨੇ ਪ੍ਰਵਾਨਗੀ ਲੈ ਕੇ ਉਸ ਫੈਸਲੇ ਨੂੰ ਲਾਗੂ ਕੀਤਾ ਹੈ ਉਹ ਫੈਸਲਾ ਹੈ ਸੰਕੇਤਿਕ ਰੋਡ ਜਮ ਦਾ ਫੈਸਲਾ ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੇ ਸੰਘਰਸ਼ੀ ਸਾਥੀ ਕੈਪਟਨ 베ਜ ਜੀ ਦੇ ਬ੍ਰਦਰ ਜਿਹੜੇ ਜਿੱਥੇ ਅਸੀਂ ਰੇਡ ਰੋਕਣੀ ਸੀ ਉਸ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋਈ ਹੈ ਦੂਸਰਾ ਇੱਕ ਜਵਾਨ ਸਾਥੀ ਬਿਲਕੁਲ ਇਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਪੱਤੀ ਹੈ ਜਿੱਥੇ ਅਸੀਂ ਮੈਚ ਲਾਇਆ ਉੱਥੇ ਇੱਕ ਯੁਵਾ ਸਾਥੀ ਦੀ ਹਾਰਟ ਫੇਰੀਅਰ ਨਾਲ ਮੌਤ ਹੋਈ ਹੈ ਦੋਨਾਂ ਮੌਤਾਂ ਨੂੰ ਦੇਖਦੇ ਹੋਏ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਸੰਕੇਤਕ ਧਰਨਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਅਸੀਂ ਰੋਡ ਦੇ ਉੱਪਰ ਦੇਣਾ ਸਾਡੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਹਰਿਆਣੇ ਦੇ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਥਿਲਿਆਂ ਤੋਂ ਤੇ ਖਟਕੜ ਟੋਲ ਦੇ ਏਰੀਆ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਇੰਨੀ ਬਿਜੀ ਸ਼ਡਿਊਲ ਦੇ ਵਿੱਚ ਆਏ ਸਾਥੀਆਂ ਦਾ ਪੂਰੇ ਦੋਨਾਂ ਮੋਰਚਿਆਂ ਵੱਲੋਂ ਧੰਨਵਾਦ ਕਿਉਂਕਿ ਕੁਝ ਸਾਥੀ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਵੀ ਇਹ ਤਿੰਨੋਂ ਸਾਥੀਆਂ ਨੂੰ ਆਜ਼ਾਦ ਕਰਵਾਉਣਾ ਹੈ ਤਿੰਨੋਂ ਸਾਥੀਆਂ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਦੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ ਸਾਥਿਓ ਇਹ ਆਜ਼ਾਦੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਪੂਰੇ ਕਿਸਾਨੀ ਸਮਾਜ ਦੀ ਆਜ਼ਾਦੀ ਦੀ ਇਹ ਸਾਡੀ ਕਿਸਾਨੀ ਦੇ ਸੰਘਰਸ਼ ਨੂੰ ਸਾਡੇ ਐਮਐਸਪੀ ਗਰੰਟੀ ਕਾਨੂੰਨ ਬਣਾਉਣ ਨੂੰ ਸਵਾਮੀ ਰਾਸ਼ਨ ਜੋਗ ਦੀਆਂ ਰਿਪੋਰਟਾਂ ਲਾਗੂ ਕਰਨ ਨੂੰ ਕਰਜ਼ਾ ਮੁਕਤੀ ਖਾਂ ਤੇ ਮਜ਼ਦੂਰ ਦੀ ਉਸ ਮੰਗਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਚੱਲੇ ਸੀ ਇਹ ਇਹਨਾਂ ਦੀ ਰਿਹਾਈ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਰਿਹਾਈ ਹੋਊਗੀ ਇਹ ਵਾਰ ਆਉਣਗੇ ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੇ ਮੌਤ ਦੀ ਸਾਡੀ ਲੜਾਈ ਲੜ ਰਿਹਾ ਸਾਡਾ ਅਲੀਸ਼ ਘਟਕਰ ਯੁਵਾ ਸਾਥੀ ਜਿਹਦਾ 22 ਕਿਲੋ ਦੇ ਕਰੀਬ ਵਜ਼ਨ ਘਟ ਗਿਆ ਉਹਦੀ ਰਿਹਾਈ ਲਈ ਇਹ ਸਾਰੇ ਮੋਰਚਾ ਸੰਯੁਕਤ ਕਿਸਾਨ ਮੋਰਚਾ ਗੈਰ ਰਣਜੀਤਿਕ ਕਿਸਾਨ ਮਜ਼ਦੂਰ ਮੋਰਚਾ ਤੇ ਖੱਤਰ ਟੋਲ ਕਮੇਟੀ ਤੇ ਸਾਡੀ ਕਾਪ ਸਰਦਾਰੀ ਵੱਲੋਂ ਲਿਆ ਗਿਆ ਫੈਸਲਾ ਹੈ ਤੇ ਉਮੀਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਇਸ ਫੈਸਲੇ ਤੇ ਆਪਾਂ ਸਾਰੇ ਮਿਲ ਕੇ ਫੁੱਲ ਚੜਾਵਾਂਗੇ ਅਗਰ ਫਿਰ ਵੀ ਇਸ ਗੂੰਗੀ ਬੇਰੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਕੰਨਾਂ 'ਚ ਆਵਾਜ਼ ਨਾ ਪਹੁੰਚੀ ਇਸ ਤੋਂ ਵੱਡਾ ਐਕਸ਼ਨ ਲੈਣ ਵਾਸਤੇ ਵੀ ਸਾਡੇ ਜਿਹੜਾ ਦੂਸਰਾ ਐਕਸ਼ਨ ਹੈ ਉਸ ਵਿੱਚ ਉੱਥੇ ਮੌਕੇ ਤੇ ਫੈਸਲਾ ਲੈ ਕੇ ਕਿਉਂਕਿ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ ਹੈ ਉਸ ਨੂੰ ਵੀ ਮੱਧ ਇਹ ਰੱਖਣਾ ਹੈ ਉਹ ਸਾਡੇ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਸਮਾਜ ਦੇ ਸਾਥੀ ਸੀ ਜਿਹੜੇ ਗਏ ਆ ਉਹ ਵੀ ਸਾਡੀ ਇੱਕ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਬਣਦੀ ਉਸ ਕਰਕੇ ਇਸ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਚੱਲਣਾ ਹੈ ਹੁਣ ਡਿਲੀਵਰੀ ਜੀ ਜੋ ਸਾਥੀ ਆਇਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਹਿਲੂ ਗੱਲ ਸੁਣਨੀ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਚੱਲੀ ਰੋਡ ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਰੋਡ ਤੇ ਚੱਲਣਾ ਮਾਤਾਵਾ ਭੈਣਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਵੀ ਛੰਡੇ ਆਪਣੇ ਹੱਥ ਚ ਲੈ ਲਓ ਨਾਰੇ ਲਗਾਓ ਸੁਧਿਆ ਕਲ ਨਾਰੇ ਲਗਾਉਂਦੇ ਉੱਥੇ ਜਾਣਾ ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਬਾਈ ਅਮੀਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਆ ਰਹੇ ਹੈ ಮತਦਾਨ ਆਪਣੀ ਮਤ ਦਾ ਦਾਨ ਕਰਨਾ ਕਿਸੇ ਔਰਤੀ ਮਤ ਦਾ ਮਤਦਾਨ ਕਰਨਾ ਕਿਸੇ ਕੇ ਕਹਿਨੇ ਕਮਾਨੇ ਮੇ ਬੀਜੇਪੀ ਕੋ ਵੋਟ ਡਾਲ ਦੇਣਾ ਐਸਾ ਮਤ ਕਰਨਾ ਮਤਦਾਨ ਆਪਣੀ ਮਤ ਦਾ ਦਾਨ ਕਰਨਾ ਕਿਸੇ ਕੀ ਮਤ ਦਾ ਮਤਦਾਨ ਕਰਨਾ ਕੋ ਮੈਂ जूनियर में एक ही काम करता हूं कि सभी भाइयों को इकट्ठा करता हूं और मेरा कोई काम नहीं जितने मेरे भाई हैं बाहर खड़े हैं वो पंडाल में बैठ जाएं और दोनों हाथ ऊपर करके दो तीन नारे लगाऊंगा जो जो चाहते हैं कि हमारे भाई तीनों बाहर आ जाए दोनों हाथ खड़े करके किसान मजदूर जिंदाबाद जिंदाबाद जो भी स्नेहा आएगा हम फगवाड़ा से आए हैं 250 किलोमीटर दूर से अभी शंभू बैरियर पे हमारी यूनियन काफी तदाद में बैठी हुई है डल्लेवाल साहब आए हैं हमारे सूबा प्रधान आए हैं सरदार मंजीत सिंह जी राय वो मीटिंग में गए हैं तो मैंने चाहा सभी भाइयों और बहनों का मैं दर्शन कर लूं मैं ज्यादा नहीं बोलूंगा एक ही बात करना है जो स्नेहा आए उसको लागू समझना किंतु परंतु मत करना कि ऐसे नहीं जे करना चाहिए था वो करना चाहिए था। रोड रोकना पड़ा रोड रुक जाएगा ट्रेन सभी रोकनी पड़ी सभी रुक जाएगी पर रुकेगी तब जब हम घर से निकल पड़ेंगे घर से नहीं निकलेंगे तो कुछ नहीं रुकेगा रोकना पड़ेगा अपने आप कुछ नहीं रुकेगा मैं ज्यादा समय नहीं लेता एक गुरु गोविंद सिंह जी का जो नारा दिया हुआ है सब हाथ जोड़ के बोलना इसमें शक्ति है जब चीन वाले आते हैं तो सिखों को आगे करते हैं सभी का धन्यवाद जय मैं कुछ गलत बोल गया हो सभी मेरे भाई बहन माफ कर दे इतना ही मैं बोलता हूँ वाशमा का जाचकू वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह लेकिन अगर हमें मिलेगा पांच सौ उसमें से हम आपको सात सौ कैसे दे सकते हैं तो मजदूर भाईचारे की भी बात हम लोग इस आंदोलन के बीच में कर रहे हैं सात सौ रुपया इनकी दिहाड़ी होनी चाहिए दो सौ दिन मनरेगा का काम मिलना चाहिए ये सब बातें मजदूर के हक की है जो कर्जा मुक्ति की बात है हम लोग ये कहते हैं कर्जा माफी माफी नहीं चाहिए हमको हमें मुक्ति चाहिए सरकार की गलत नीतियों से हमारे भाइयों के ऊपर मजदूरों को और किसानों के ऊपर ये कर्जा चढ़ा है अगर इनकी नीतियाँ सही होती हमारी फसल का भाव हमको सही मिलता मजदूर को उसकी मजदूरी सही मिलती तो हमारे ऊपर कर्जा नहीं चढ़ता था क्योंकि हमारे गुरु नानक देव जी ने कहा था उत्तम खेती मध्यम व्यापार हमारी जो फैक्ट्री है उसमें हम एक किलो बीज डालें चालीस किलो निकाल लेते हैं और एक वो व्यापारी की फैक्ट्री है उसमें वो एक किलो डालेगा और सात सौ ग्राम ही बचेगा तीन सौ ग्राम उसका कम हो जाए लेकिन वो फिर भी आज लाखों करोड़ों में खेल रहा है और जिसकी फैक्ट्री बढ़ा कर देती है I'm <laughs>